जय हिंद, राम राम, सत श्री अकाल, आदाब। छोटे बेटे बेटी, पोते पोतियां नै प्यार और आशीर्वाद। मन लगा के पढ़ाई करया करो, परमात्मा तमनै कामयाबी देगा, थारे घरक्यां के सपने पूरे होंगे। साथियों, आज मैं आपनै बताऊंगा, माँ के जाए भाई कितना जहर भरया जा उनमें, कितने बैर बण ज्या हैं। अपणी बाहण की इज्जत भी जित बर्बाद होती हो, उड़ै भी वो दुश्मनी निभावैं, उड़ै भी इकट्ठे नहीं हो सकते। न्यू नहीं सोचते, एक भाई थारा आड़ै गाम में अर घरां तो सही, लेकिन किते बाहर जाओ, उड़ै तै क्लास दिखा लो। क्यूकर? वो भाई जब अलग अलग भात भरण गए उस बाहण के, अर जब वो भात उड़ै भरण लाग गए, वो बड्डे नै पहले भर दिया 31,000 रुपये, छोटे नै 41,000 रुपये भर दिए। उसतै या बात सहन नहीं हुई और उड़ै क्यूकर खून खराबा हो गया और वो ब्याह की खुशी क्यूकर मातम में बदल गई। या बात मैं आज आपनै बताऊंगा। साथियों, तीन बाहण भाई थे एक बाप के। तीनों की शादी कर दी, ब्याह गए। कुछ दिन बाद में भाई ज्यादा ये औरतां दोष दे हैं, म्हारे मर्द माणस भी ना रह रहे आज, ये भी रंडिये हो रहे हैं, ये भी उनकी बातां मान कै घर नै तोड़े हैं, घर की इज्जत नै बिखेर दे हैं। अगर मर्द माणस ठीक होंगे ना, तो लुगाई तो आपै मान जाया करें। वो प्यार तै समझाई जा, भळोई जा, ना तो थोड़ा सख्ताई तै पेश आया जा। भाइयां में इतने विरोध नहीं बणे। अगर उन तै मुंह तै बोलण का काम हो जा, बंद हो जा, और वो दुश्मन हो जा। साथियों, चलता रहा। बिराणी सीख आगी। अर बहुत आदमियां की आजकल या खुराक होया करै, मैं बताया करूँ हूँ, काम तो रहे कोनी, उनका यो एक काम होया करै है, उसकी उसकै आगै, उसकी उसकै आगै। बहुत सी म्हारी इन बाहण बेटियां का भी यो एक काम हो जाया है, वो भी उसकी उसकै आगै, उसकी उसकै आगै, थोड़ी बहुत कही जा या उस पै कुहा ले बात बातां में, अर फेर उन्नै बढ़ा चढ़ा के आपस में एक दूसरे ताईं बता दे। एक तो मैं तमनै या बात बताऊं हूँ, जो चुगल आदमी हो ना, वो सबसे बड़ा पापी हो है। परमात्मा उसनै कदे माफ नहीं करया करता है। भूखा आदमी चोरी कर लेगा, उसनै माफी मिल जाएगी, और कोई छोटी मोटी हरकत कर लेगा, उसनै माफी मिल जाएगी, लेकिन उसनै उसमें कुछ नहीं मिलता, उस चुगली में, सिवाय घर के बर्बाद करना, घर के टुकड़े करवाना, और एक आधी जगह तक भी जो मैं बताऊंगा, खून खराबे तक भी बात पहुंचा देना, ये उनका चुगलां काम होया करै। तो मेरी लाडो बेटियो, तमनै भी समझाऊं, और मेरे लाडले, तमनै भी समझाऊं, इस आदत नै छोड़ दो। ठीक, आजकल काम नहीं रहे, लेकिन इसनै फैशन ना बनाओ, इस चुगली नै। थारा दिन भी, थारे घरां भी आवैगा वो दिन, जिस दिन थारे घर भी नहीं उजड़ेंगे, थारे भी घरां के टुकड़े होंगे। दूसरा भाई नहीं है तो थारे बीर मर्दां के खोसड़े बजवा देंगे। कोर्ट कचेहरियां में चले जाओगे, लोग तमाशे देखेंगे। इसलिए अगर किसी का बसवा नहीं सकते ना, तो उसनै उजाड़्या भी मत करो, और काम भतेरे हो कर लिया करो। और आजकल तो ये फोन इसा आ रहा है भाई, लोगां नै काम नहीं है तो अपणा यो देख लिया करो, इसमें सब किमे दिखण लाग रहा है। मेरे किसे बोले आदमी भी पाओगे, वो भी भाई तमने अपनी जिसी बोली स्याणी बात जाणे हो बतांदे पाओगे। भाई पढ़े लिखे भी काम की बात बतावैं हैं। अर भाई ये कुछ जो जवान हो हैं, उननै भी यो गंदपणा अर नंगपणा कितना देखण नै मिलण लाग रहा है। हर किस्म का सौदा मिलेगा। बल्कि एक बात मेरे और याद आ गई, कल एक बेटी का फोन आ गया था मेरे धोरै, वा मेरे बोली मारण लाग गई, दादा तू हमनै क्या नाम की कहै है, म्हारी इज्जत, म्हारे पति हमनै नहीं रोकते, म्हारे घर के हमनै नहीं रोकते, तेरे के काली बणे है, अर तू अपणा आपा में स्याणा बण रहा है, तेरे कितने सब्सक्राइबर हैं, कितने फॉलोअर हैं, अर ये म्हारे देखो, तन्नै ना खोलणा आंदा, किसे बालक पै खुलवा के देख लिए, मिलियनां में फॉलोअर जा रहे हैं। तो हमनै मत कहा कर, लोग तेरे तै ज्यादा हमनै पसंद कर रहे हैं। तो मेरे लाडलो, मन्नै तो फिर उस ताईं याए कह दी, मखा बेटी ठीक है, जो मेरे बिचारां के हों मन्नै कर दे हैं, मैं थारे के ढाळ तो कह्या नहीं करता। अक आड़ै तो यो दाबियो न्यू दिखेगा, आड़ै तो दाबियो न्यू होवैगा ना। मैं तो जिसनै मेरी बात अच्छी लागै है, वो फॉलो कर लो, सब्सक्राइब कर लो, शेयर करण की मैं कहा करूं। वा मर्जी इस पब्लिक की है। तो मन्नै फिर उस ताईं कह दी, मखा ठीक सै बेटी, मैं किसे का नाम नहीं लेंदा, लेकिन तन्नै फोन करया है तो तू अपणे ऊपर लेगी इस बात नै, तू अपणे आप में सुधार कर ले। काट दिया मन्नै उसका फोन। तो साथियों, उस परिवार में भी याए बात आ गई, चुगल बढ़ गए, न्यारे करवा दिए, इसे करवा दिए, कती बोलचाल बंद। अर एक और बीमारी चाल गई, जो बुढ़ापा तक दुख सुख अपणा बोल बतला के काट्या करे हैं, वो उन म्हारे किसे बुढ़िया नै भी न्यारे करण लाग गए, जड़ै दो दो तीन तीन छोरे हैं, एक माँ नै ले ले है, एक बाबू नै ले ले है, वो भी बोलण के चोर हो गए। अरे सात जन्मां का वादा हो है, तम एक जन्म भी उनका पूरा नहीं होण देंदे। वो बेचारे जिस टाइम उनके बोल बतला के नै उम्र काटण के दिन आया करें, उस टाइम तम उननै भी अणबोल कर दो हो, वो एक दूसरे के धोरै जा नहीं सकते। सोचो कुछ, अपणी करणी के, अपणे कुकर्मां के कारण उननै तो ये दुख ना दो। तो साथियों, वो न्यू वो न्यारे हो गए, बूढ़ा एक में चल्या गया, बूढ़ी एक में चली गई, बेचारे की के पार पड़े थी, भतेरे समझाए, लेकिन भाई न्यू कहा करें, बिराणी सीख पत्थर नै पाड़ दिया करे है, दिमाग में बैठ गई। चलता रहा, टाइम पास होए गया। वा जो बाहण थी, उसका छोरा ब्याहण का हो गया, वा भात न्योतण आगी। भाई आजकल तो ये घर तै दूर तै मन्नै भी देखी है कई बार, ये लुगाई रोड पै आ ज्या किसे का गाम में, मगर रोड लिकड़ रहा हो, नहीं तो भाई गाम की फिरनी पै चाली जा है। उड़ै तो उसनै गीतां तै ल्यावै हैं, बड़ी बढ़िया बात सै। अपनी ननद का मान सम्मान करना भी चाहिए। वो उसनै, वो दोनुआं नै आप अपनी उसकी लुगाई बुला ली, उड़ै तै गीत गांदी उसनै ले आई। वा स्याणी थी, वा छोटी नै बोली, बोली, मैं पहले बड्डे के भेली धर आऊं, फिर थारै आ जांगी। वा पहले बड्डे के चली गई, उसकै भेली धर के फिर छोटे कै आगी, उसकै भेली धर दी, क्योंकि पहले बात होया करती, उस बाहण नै भी बेरा था अक भाई इनका इतना खिंचाव हो रहा है, तो वो पहले तो दो भेली ले आई थी, उन्नै कह दी थी। तो वा उस बाहण नै फेर भी कही, अक रे भाई, तम आड़ै तो जो कुछ कर रहे हो, कर रहे हो, मेरी नहीं माननी, माँ बाबुआं की नहीं माननी तमनै, लेकिन भात भाण तो कट्ठे आ जाइयो रे। मेरी उड़े बेइज्जती ना करवाइयो। तो बोल्या, देख लेंगे। माँ धोरै रोई, माँ रोण लाग गई। अक बेटी, तू भात में कट्ठे होण की कह है, ये मन्नै तेरा बाबू नै कोनी बोलण देते आपस में। जमाना कित जा रहा साथियो, क्यों इतनी छोटी सोच होगी? बाबू धोरै गई, बाबू तै फेटी, बाबू कै भी आंख्यां में आंसू आ गए, क्योंकि देखण लाग रहा उनके साथ भी एक किस्म का जुल्म हो रहा था, कैद हो रही थी, बिना खोट सजा काटण लाग रहे थे। साथियो, वा दोनुआं कै गीत गाए, सवेरे चली गई। वा तारीख आ गई, वो अलग अलग गए, कोनी मानी उस बाहण की भी, ना माँ बाबुआं की मानी, अलग अलग चाले गए भात भरण। उड़ै ब्याह आले थे, कुणबा आले थे, इब भाई ब्याह का मदीने तो और काम बतेरे हो जाए हैं। जब मला दिया करै, भाई तू भातिया नै संभालिए, तू भाई हलवाइया नै संभालिए, कुणबा आले आपस में वो करया करै हैं। तो जिनकै जिम्मे ला रखे थे, उन्होंने अलग अलग बैठकां में बैठा दिए, चाय पाणी प्या दिया। बारी बारी तै फिर वो बुला लिए, वो उसकै माला घाल आए। सुर सुर तै जिब्बे होण लाग गई थी, जब वो बड्डा उसकै माला घाल के नै गया, अर फिर वा लुगाई नै बोली, बोली, "ए मेरा भाई दूसरा और आवै है, इब ना जाइयो।" तो लुगाइयां में सर सर जिब्बे होण लाग गई थी। ये माँ के जाए न्यारे न्यारे भात भरे, के बेरा इसमें कमी है, के बेरा भाइयां में कमी है, यानी कि इस किस्म की उस बेचारी नै भी गेल्यां दोष मिलण लाग रहा। लुगाई खड़ी रही, उननै के था। थोड़ी देर बाद में वो आ गए, इतने वो अपना गीत गाए गई, हांसे बोले गई, वो भी अपने माला आला वो वाणा कर गए। दिन में जीमा जूठी होती रही, शाम नै 4 बजे ही वो भाती बुला लिए। उन नाई कै ताईं कह दी, भाई भातिया नै बुला ल्या, भात ल्यांगे। तो साथियों, उननै बुला ले गया, वो खरड़ पै बैठ गए। पहले बड्डे नै लिखवा दिया 31,000 रुपये, छोटे नै 41,000 लिखवा दिया। उसकै इस चीज की काहली होगी। उस बड्डे का एक छोरा डिफाल्टर टाइप था, और किस्म के बाळकां में घूम्या करता, वो एक कट्टा ले रहा था, वो न्यू ले जा रहा था, अक तू अपनी बुआ की छोरी कै घुड़चढ़ी पै इसनै बजाइए, नंबर बनेंगे भाई, भाती पिस्तौल ले रहे थे, किसनै बेरा पाट्टै है, यो कट्टा है, असली है, नकली है, लाइसेंस का है, अवैध है, उसनै न्यू ले जा रहा था। तो वो उसका 41,000 लिखवाने के बाद में वो जो एक दो वो आप अपने न्यारे न्यारे रसूख आले ले जा रहे थे, उस बड्डे कै एक नै कोहणी ला दी, बोला, "रै तेरी तो बेइज्जती कर दी इसनै, तेरे तै फालतू भर गया यो, तन्नै गाम आले, इस गाम आले के कहेंगे?" उसकै भी एकदम छो बन गया, कुछ सोच्या नहीं बे, समझ्या नहीं। उसनै खड़्या होकै छोटे कै थप्पड़ मार दिया, छोटे नै उसकै दो मार दिए। लोग बीच में बड़े बड़ावे, इतनै तो वो छोरा उसकै गोली मार गया। अर यार यूं बताओ, या कट्टा की गोली इसतै भी बाद मार करया करै, या पड़दी जाया करै है, या एक कै मार दिया करै आदमी नै, दूसरी में तो जी भी जाया करै। तो साथियों, गोली लगते साथ वो तो पड़ गया। खुशी का माहौल था, एकदम मातम में बदल गया, रोआ रड़ाहट माच गई। फोन हो गया, पुलिस आ गई, पकड़ लेगी। वो उसने की लाश नै ले गए, उसका पोस्टमार्टम होगा। अर भाई आगे केस चालेगा, के होगा? यानी कि पहले तो अणबोल थे वे, इब उनके बैर बंध गए, माणस मर गया। पता नहीं कि के तो उसनै कोर्ट सजा देगी, के उनका बाद में होगा, अर घर लुट जाएंगे दोनों तरफ तै। वकील चूसेंगे, पुलिस आळे चूसेंगे, डॉक्टरी रिपोर्ट आळे चूसेंगे, यानी कि जित भी जाएंगे उड़ै दे दे, दे दे रहेगी, बर्बाद हो जाओगे, कंगाल हो जाएंगे और चैन तै सो नहीं सकते। सारी हाण न्यू भय रहेगा अक भाई कदे अपणा बाबू का बदला लेण के मारे ये छोरे तेरी साथ किमे ना कर दे। वो ताऊ का भी योए भय, के जिंदगी रह या जिसके बैर बंध जाए हैं। रै उस आदमी कित्ते घूमो, कोड्डे बै आओ, कोड्डे बै जाओ, क्या है, किसी चीज का कोई डर नहीं, भय नहीं। ये भी आजकल म्हारे देखे ये छोटा मंत्री बन जाए है, उसकी साथ कितनी फोर्स कर दे हैं। एक ये भाई, ये ढोंगी पाखंडी, ये कथा पथा कहवै हैं, इनकी साथ कितनी फोर्स कर रखी है। तो इसका मतलब भाई ये दोषी हैं, ये क्रिमिनल हैं, इन्हें डर है, ज्यां तै इतनी ये सिक्योरिटी रखे हैं। नहीं तो हमने देख्या चौधरी देवीलाल, दो गाड़ी चाल्या करती साथ में, और उस पुलिस वाले ने कह दिया करता, वो दो चार एक होया करते, मन्ने कोई भय नहीं भाई, तम आराम तै बैठो, पाणी पियो, चाह पियो, हुक्का पियो, माड़ा आदमी मैं बैठा हूँ, कदे उसने कोई भय नहीं मान्या, क्योंकि नेक आत्मा का था। मनोहर पर्रिकर था गोवा का मुख्यमंत्री, स्कूटी पे सब्जी लेण जाया करता मंडी में, सारा खुल्या घूम्या करता, उसने कोई भय नहीं था, क्योंकि वो नेक आदमी था, किसी का बुरा नहीं करे था, कोई भ्रष्टाचार नहीं करे था। इसलिए ये जो इस किस्म के काम करे, फिर वो लोग कदे चैन की नींद नहीं सोया करते, उन्हें 24 घंटे भय रहा करे। तो साथियो, मेरे या बात बताण का या मतलब था, अरे तम अपणा घरां अणबोल होगे, कम तै कम उस अपणी बाहण का तो ठीक लेकर जाया करो, और दो चार आदमी कुणबे के ले लो, उनका म्हं के पीसे कट्ठे कर लो, उनका म्हं के बतला लो। अगर तम खुद बतलाओ ना, तो इसी तै बढ़िया ए बात कोनी, लेकिन थारा में ज्यादा जहर भर रहा है, तो बतला लो, बाकी इतना भात बणा लिया, आधे मैं दे दूँ हूँ, के खर्चा होगा, आधे मैं दे दूँ हूँ। अर कम तै कम उस माँ की जाएगी कि तो बेइज्जती ना करो। लोग कितने, लुगाई उसका के बोली ताने मारे हैं, फिर इसमें कमी होगी, या तो न्यारे न्यारे है, फलाण है, धकड़ है, इसका बाप इसा होगा, इसकी माँ इसी होगी, इसका खानदान इसा होगा। उस बेचारी की भी बेइज्जती करवा दो तम, यो काम ना करो। एक खून, एक कोख तै जन्म लिया और कट्ठे खेले कूदे, और फिर तम, थारा में इतना जहर हो जाए है, अक तम एक दूसरे ने देख कर राजी नहीं। यो काम ना करो। कोई चुगल आदमी थारा बीच में आवे है, मैं सारयां ने समझाऊं, जो दो भाई हैं, तीन भाई हैं, या पति पत्नी हैं, जिनके पास चुगल आवे हैं, जो दूसरे की बातां ने सुनकर ने, उनकी बातां ने सच्ची मानकर अपने घर बिगाड़े हैं, उनका शुरुआत में कह दिया करो, अक आड़े तेरी दाल नहीं गलेगी। आगे तै मेरे आगे मेरा भाई का बारे में या मेरा पति का बारे में या मेरी औरत का बारे में कुछ नहीं कह देगा या कह देगी, वो उड़ै रुक जाएगा, दोबारा उसकी हिम्मत नहीं होगी। अगर तम उसके हुंकारे भरोगे और न्यू बूझोगे और के कहती है, और के कहता रहे, तो उन्हें राह पा जाएगा और वो आखिर में थारे घरां ने कती उजाड़ के छोड़ेंगे, ज्यूकर यो उजड़्या है। इसलिए मेरे लाडलो, पराई सीख ना मान्या करो। माँ का जाया भाई तै बड्डा कोई हमाती नहीं होया करता है। एक किस्म की दूसरी भुजा होया करे भाई। दो भाई हो, आपस में मेल जोल बना के रहोगे तो चाहे चार पांच भाइयां का कुणबा हो, उनकी भी हिम्मत नहीं बनेगी अक वो थारी साथ कदे कोई गलत काम कर दे। उन्नै न्यू बेरा है कि दोनों भाइयां का रसूख सै, पता नहीं के कर देंगे। अगर न्यारे न्यारे पाटोगे, न्यारे न्यारे पिटोगे, न्यारे न्यारे लटोगे, बाप दादा की इज्जत बदनाम होवेगी, थारे खानदान बदनाम होवेंगे। इसलिए मैंने यह बात थारे ताईं बताई है। सोचूंगा, समझूंगा भाई, तुम इसके बारे में यह बात कर लियो। पहले कोई गलत काम करने तै पहले सोच्या करो, समझ्या करो, इसका नतीजा क्या होगा। अर ना मान्या करो बिराणी सी करे। एक भाई ये इन म्हारे कैसे बूढ़्यां नै, बेचार्यां नै बुढ़ापा में दुखी ना करो रहना। ये एक और बात सै वा मैं तमने बताऊंगा। एक बूढ़ा और बूढ़ी भी रोए थे एक दिन मेरे आगे। वो एक ब्याह में आ रहे थे, मन्नै उड़े फेट गए थे। अर मेरी उनकी बोलचाल थी, मेरा गुआंढ के थे वो। अर वो बेचारे रोए थे कि बोले, भाई हम तो के बेरा कितने दिन में आज फेटे हैं, आज बोलण का मौका मिल्या है, नहीं तो बालकां नै म्हारा बोलणा भी बंद कर रख्या है। यह बात मैं तमने फिर भी और भी बताऊंगा। तो इसलिए उनके भी जोड़्यां ना पाड़्या करो। ये जोड़े परमात्मा मिलावै, तम परमात्मा तै भी बढ़ गए, तम परमात्मा तै ऊपर हो गए। अगर जो परमात्मा नै जोड़ा मिलाया, उननै पाड़ दोगे। अर ये जोड़े पाड़ण आले फिर कदे सुख तै नहीं बस्या करते। तो साथियो, उनकी करणी उनकै आगे, उनकी के सजा होगी, वो आगे क्यूकर रहेंगे, क्यूकर के करेंगे। वो गाम गुआंढ आळां नै पता लाग जाएगा अर अपणी करणी भुगतेंगे। तो कर दियो शेयर, बचा ल्यो समाज नै। मैं इस उम्र में, इस दर्द में, इस समाज में न्यू चाहूँ कि यो म्हारा समाज बच्या रहे, म्हारी रीति रिवाज बची रहे, म्हारे संस्कार बचे रहे। Our new रोजाना मैं समझाण लाग रहा हूँ। मैं 36 बिरादरी नै, सभी धर्म के बाहण भाइयां नै, बेटे बेटियां नै अपणा परिवार मानूं हूँ, इसलिए मैं समझाण लाग रहा हूँ। ना तो ये लोग जो पैसे के पाछे लाग रहे हैं, वो अपणा कमावैं हैं, खावैं हैं, पीवैं हैं, आराम तै सोवैं हैं, जो सामाजिक आदमी नहीं है। लेकिन मैं इस समाज के बारे में, जब तक मेरा शरीर मन्नै घुमाण की इजाजत देगा, परमात्मा साथ देगा, जब तक मैं चलता रहूंगा, इस समाज की लड़ाई लड़ता रहूंगा। और आप अपने विचार बता दियो, तो कर दियो शेयर। मिलांगे अगली वीडियो में, तब तक के लिए अपने लिए जिए तो क्या जिए, तू जिए दिल जमाने के लिए।